ഓം ശ്രീ ഗണേശാ ശാരദാ ഗുരുഭ്യോ നമഃ. അമ്മേ നാരായണ, ദേവി നാരായണ, ലക്ഷ്മീ നാരായണ, ഭദ്രേ നാരായണ. അമ്മേ നാരായണ, ദേവി നാരായണ, ലക്ഷ്മീ നാരായണ, ഭദ്രേ നാരായണ. ഓം ശ്രീ മഹാദേവി നമഃ. അഥ ചതുർവിംശദശകം महिषासुरवधं देवीस्तुति. देवी त्वया बाष्कलदुर्मुखादि दैत्येषु वीरेषु रणे हतेषु सद्वाक्यतस्त्वामनुनेतु कामो मोघप्रयत्नो महिषश्चुगोपा. त्वां कामरूपा घुरपुच्छशृङ्गैर्नानास्त्रशस्त्रैश्च वृषं प्रहर्ताः गर्जन् विनिन्दन् प्रहसन् धरित्रीं प्रकम्बयं सासुररायुयोधा. जवारुणाक्षी मधुपानतुष्टा त्वं चारिणारीर्महिषस्य कण्ठं छित्त्वा शिरो भूमितले निपात्य रणाङ्गणस्था विबुधैस्तु भावोः. मातस्त्वयानो विपदो निरस्ता अशक्यमन्यैरिदम् अद्भुताङ्गीं ब्रह्माण्डसर्गस्थितिनाशकर्त्रीं कस्त्वां जयेत्केन कथं कुतो वा. विद्यास्वरूपासि महेशि यस्मिन् स वै परेषां सुखदः त्वं वर्तसे यत्र सदाप्यविद्या स्वरूपिणी सत्त्वधमः पशुः स्यात्. कृपाकटाक्षस्तव देवि यस्मिन् पतन्ति तस्यात्मजवित्तधाराः. यच्छन्ति सौख्यं न पतन्ति यस्मिन् ते एव दुःखं ददतेस्य नूनम्. पश्याम नित्यं तव रूपमेतत् कथाश्च नामानि च कीर्तयामां. नमाम मूर्ध्ना पदपङ्कजे स्मराम कारुण्यमहाप्रवाहम्. त्वमेव मातासि दिवौकसाम्नो नान्या द्वितीया हि तथा न गच्छा. अन्ये सुधावा तव सन्ति नो वा न रक्षिता नस्त्वदृते महेशी. कुतं वयं क्वेति विचिन्त्य सर्वं क्षमस्व नो देव्यपराधजालं. यदा यदा नो विपदो भवन्ति तदा तदा पालय पालयास्मान्. इति स्तुवल्सु तदशेषु सद्यः कृपाश्रुनेत्रैव तिरोधधाता. ततो जगद्देवि विभूतिपूर्णं बभूव धर्मिष्ठसमस्तजीवं. त्वां संस्मरेयं न च वा स्मरेयं विभत्सु मा विस्मर मां विमूढम्. रुदन् बिडालाभर्गन् अभगवन्न किञ्चित् शक्नोऽपि कर्तुं सुपदे नमस्ते. इति महिषासुरवधं देवीस्तुति नाम चतुर्विंशदशकम्. ओम श्री महादेवी नमो नमः.